जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में आप सबके बीच पावर स्टार पवन सिंह के जौन फिल्म का भी शूटिंग जोरों शोर से चल रहा बा पटना के खूबसूरत लोकेशन पे। जी हाँ भैया, आप सबको बता दी जौन फिल्म के नाम बा चांदनी। जी हाँ भैया, चांदनी फिल्म के पहिलका गाना के बारे में आप सबसे बात कर रहा बानी वीडियो में। जी हाँ भैया, बहुत कुछ बता। जी हाँ भैया, चांदनी फिल्म के पहिलका गाना जौन की बहुत ही जबरदस्त और बवाल गाना बा। जी हाँ भैया, बहुत ही जबरदस्त और बवाल गाना बा। और सबसे खास बात आप सबके बता दी, पहिलका गाना जौन की चांदनी फिल्म के कल है शूटिंग भइल। जी हाँ भैया, कल शूटिंग स्टार्ट भइल और कल ही शूटिंग के कंप्लीट कर लेहल गेल गाना के। जी हाँ भैया, पहिलका गाना के बात कर रहल बानी। चांदनी फिल्म के पहिलका गाना के कुछ खासियत जान ली। जी हाँ भैया, खासियत यह बा कि पवन सिंह और निधि झा और लुलिया के जोड़ी ये गाना में बतौर नजर आई। जी हाँ भैया, बतौर नजर आई पवन सिंह और लुलिया के। और सबसे खास बात बता दी भैया, ई जौन पहिलका गाना कल शूटिंग जौन कंप्लीट भइल बाटे उ भैया पहिलका गाना जौन की एकदम रोमांटिक सॉन्ग बा। जी हाँ भैया, रोमांटिक सॉन्ग बाटे। जब बतौर आप सबके बीच उ फिल्म आई, चाहे वो जब गाना रिलीज हुई वीडियो सॉन्ग, तब बतौर आप सब देख पाए। अभी फिलहाल जौन अपडेट बाटे बता रहा बानी, कल के गाना एक शूटिंग भइल बा चांदनी फिल्म के, जौन में पवन सिंह और निधि झा और लुलिया का अभिनय दिखी और साफ तौर पे बहुत ही रोमांटिक सॉन्ग और काफी लाजवाब बाटे। जी हाँ भैया, जब गाना सुने में आप सबके मजा जी काई भैया, एकदम जबरदस्त बवाल गाना बा। जी हाँ भैया, जबरदस्त बवाल गाना बाटे जौन के शूटिंग कंप्लीट हुई बा और लगातार अभी शूटिंग चल रहा बा। ई ना कि भैया अभी गाना की ही शूटिंग खाली चल रहा बा, फिल्म भी शूट हो रहा बा और साथ ही साथ गाना भी शूट हो रहा बा। और सबसे खास बात जौन गाना के हम बात कर रहे बानी, पहिलका गाना जौन शूटिंग कंप्लीट हो गई बा, उ गाना जौन बाटे उ पवन सिंह के आवाज में बा। जी हाँ भैया, वो गाना के रिकॉर्डिंग भी हो चुकल बाटे, पवन सिंह के आवाज बाटे। जब ई गाना आई, चाहे फिल्म में चाहे यूट्यूब पर जब गाना रिलीज हुई तो बतौर आप सब सुनम, लेकिन एक रोमांटिक सॉन्ग एमे बहुत ही जबरदस्त आप सबके सुने के मिली चांदनी फिल्म में। तो पहिलका गाना की शूटिंग हो गई बाटे। और सबसे खास बात बता दी भैया, पवन सिंह और निधि झा और लुलिया की ई बहुत ही रोमांटिक लव स्टोरी फिल्म बा और फैमिली ड्रामा फिल्म बाटे। आप सब गाना के बारे में काफी कुछ जानी, तो आप सबके रिपोर्ट कितना पसंद आई जरूर कमेंट करके बताइए कि गाना कितना ज्यादा धमाल मची। कहे कि भैया बहुत ही रोमांटिक सॉन्ग बा पवन सिंह और लुलिया के। जी हाँ भैया, निधि झा के साथ ही बहुत ही रोमांटिक सॉन्ग बा। तो कितना भैया धमाल मचाई, कितना गर्दा मचाई, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो को लाइक करिए और ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करिए।